श्री परमात्मने नमः। अथ श्री कालरात्रि स्तोत्र। या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्ना खरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम्। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्ना खरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा
कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग
वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी।
या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी
क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच। ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां
महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा
कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां
पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता
लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रीं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रीं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु
पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघिनी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवच ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां
स्मेदाननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदाम् ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेदाननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदाम् ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी या देवी सर्वभूतेषु कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी
वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रीं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्रां करालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं संचिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी श्रीकालरात्रि देव्यार्पणमस्तु।